रे मायने आपां धूणा री धाम जावां, सोलंखिया री ढाणी। बियां तो चार धाम रो तीर्थ है। पहली धाम है सोलंखिया री ढाणी, जठे शंकर भगवान रे रूप रे मायने निर्धन बाबा तपस्या करी। 12 साल रे बाद रे मायने बा भभूति दीनी, भभूति हूं भभूता सिद्ध दादो प्रगटिया। भभूति रे मायने इतनी करामात होती। और दूसरी धाम भभूता सिद्ध दादे री जिकी काली नाडी है। आपां हगळा ई भगत जा रिया काली नाडी। अठे भभूता सिद्ध जी महाराज एवड़ लेपणा काली नाडी गया, चोर नाग पियो और भभूता सिद्ध दादे शरीर छोड़ियो। जिके दिन हूं आ काली नाडी री धाम सबना पूजीजण लागी, भभूता सिद्ध दादे रा परचा होण लाग गया। तीसरी धाम है चारणमाळा असियालडी, कान सिंह जी री ढाणी में नखत सिंहपुरा। हाँ, और नखत बना री आ बोलटी वाली धाम सब हूं बड़ी मोटी बजे है। और चौथो धाम है गिराचर, चार धाम रो तीर्थ है, निज धाम। सब हूं पहली आपां ने सोलंखिया री ढाणी बाबे रे वड़े धोक देणो, दूसरी धाम काली नाडी भभूता सिद्ध दादे रे फेरी देणी, तीसरे नंबर चारणमाळा और चौथी धाम गिराचर। बस चार धाम रो तीर्थ है। पांचवो कपिल मुनि कोलाई जी रो नावण है। कोलाई जी रो नावण करो और घरां कानी रवाने होणो है। और पांच धाम रो तीर्थ बीकानेर जिले रे मायने एक भभूता सिद्ध जी महाराज है, नवनाथ और 84 सिद्धां रे मायने भभूता सिद्ध जी महाराज सिरे देवता होया। भभूतो केवे के सिद्ध जी महाराज केवे के दादो केवे, लेकिन नवनाथ जैसे जलंधरनाथ, मच्छंदरनाथ, गोरखनाथ, ए नवनाथ होया। नवनाथां रे मायने भभूता सिद्ध जी महाराज सिरे देवता होया। 84 सिद्ध जैसे सिद्धि करण आला जिता भी होया, 84 सिद्धां रे मायने भभूता सिद्ध जी महाराज सिरे देवता होया। पैणे नाग रो झाड़ो भभूता सिद्ध महाराज रो आज भी कायम है। पैणे नाग रे वास्ते भभूता सिद्ध जी महाराज ई धरती रे ऊपर अवतार लियो है और पैणो नाग पीणे हूं ही भभूता सिद्ध जी महाराज आपरो शरीर शांत होयो है। और आज काली नाडी रे ऊपर भभूता सिद्ध जी महाराज रा अनेकों प्रकार रा परचा है और अनेकों प्रकार रा भगत जावे और दादे री कृपा हूं जैसे आपां इंद्रपुरा धाम रे ऊपर, ई धाम रा परचा बहुत भारी है। बीं धाम रा परचा भी है, आपने सुणाऊं मैं। दादे री कथा करता बीं रे बाद रे मायने भभूता सिद्ध दादे री थाने महिमा सुणाई दूं और बीं रे बाद रे मायने ई धाम रा परचा जिका भगत अठे आया भभूति और तांती बंधार गया और बांरी दादे हेलो सुणियो और दुखी आदमियां जिका ने सुखी करिया, क्योंकि पराई पीड़ है जिकी सजना ब्याव जैड़ी होवे। खुद रे मायने पीड़ होवे नी, जण कन्ने बैठो है नी रामकुमार जी आले बीने कीं को लागे। खुद रे पीड़ होवे नी, जण ठा पड़े के हां दुख के चीज होवे। दुख ना आवे के में बिको पड़ जावे। और दुख रे मायने एक सिर्फ दादो और अपनो इष्ट है जिको काम आवे। तो भभूता सिद्ध दादे री जन्म कथा है। निर्धन बाबो ई मगरे री धरती रे मायने आवे और किसी प्रकार देखो ई धरती रे मायने आज भभूता सिद्ध जी महाराज नखत बना जैड़ा देवता प्रगटे और चार खूंट रे मायने दादे रो उजियाळो होवे जोत रो। कवि कल्पना करे। ओ बाबो निरंजन आविया रे ऋषिया जपिया जाप। सोलखिया ने वचन दियो बठे नाथ निरंजन। एक समय मायने म्यादा सिंह जी सोलंकी राजपूत, सोलंकिया री ढाणी रा रेवण आला। और रामकुमार जी कहा थे गाओ, भगत हो ही सेवा तो करो ही हो, पण थे ही आगे आगे गाणो हरू कर दो तो छोटा छोटा जागण में नेड़ा नेड़ा देर आज्यो। काम तो ही पोड़ा वड़ो ही है। आने ईं वास्ते कहा भी थे माइक मत बोलो, क्यों भगत होवे जिके भगत और जगत रे बैर होवे। सेवा में लाग गया जणा भजना में लाग गयो और वा जागणी छोटा मोटा अठे दादे रा लगा दिया करो। हाँ। तो बी जगह म्यादा सिंह जी, गोमत सिंह जी एक ही हा, संतान ही कोनी। इको बणावड़ो राखो भाई साहब, नहीं तो हवा पड़ी उड़ रह गई केरा। हाँ। उण जगह न्यादा सिंह जी मन में विचार करियो रे, आपां भगवान द्वारकानाथ रे चालां, क्योंकि अजमाल जी महाराज द्वारकापुरी गया, भगवान द्वारका रे नाथ इच्छा पूर्ति करी जणो ओ रुणिचो नगर बसायो। बाबा रामदेव जी महाराज। रुणिचो है मथुरा काशी, नव खंडां रो नाथ विराजे अठे द्वारका रो वासी। तो अठे निरजन बाबो आपां द्वारका रे मायने मिली और गुरु धारणा करां। नुगरो आदमी है नी, नुगरो आदमी। बीरा दर्शन है जिका सुबह सुबह माड़ा होवे। नुगरो नर एक बुरो और पापी मिलो हजार। एक नुगरे के शीश पर तो लख पापियां को भार। नुगरो आदमी नहीं रहणो चाहिए, आदमी ने कोई न कोई छोटो मोटो गुरु बणावणो चाहिए। पण आजकल कलजुग रो पोरो है, बणे नी जिको गुरु खुद ही बणे, चेलो कोई को बणे। के महाराज, 100-200 रुपया बेसी ले लिया, पण बणाओ जब छोटो मोटो गुरु ही बणाओ, चेलो बणो और पछे गुरु बणो, जिको नो हीदो डायरेक्ट ही गुरु ही बण जाओ। आपां ने गुरु को बणनो, आपां ने चेलो बणनो है, छोटो बणे सो हरि पावे। छोटो जो दास बणे, दास जैसे हनुमान जी महाराज दास बणिया। हनुमान जी महाराज बाबा बजरंग बली आदि का दास बणिया, भगवान राम रा चरणां री सेवा करी। जणे हनुमान सा पायक संसार में ना कोई होया ना कोई भळे होवे। हनुमान जी महाराज जैड़ा पायक संसार में ना तो होया और ना कोई और होय। क्या बात है। अइयां हंकार देवो तो हवा पड़ता साख पड़ो धीरे धीरे। हाँ। अब घराला दी थाने गाळां काढे के दादे री सेवा करो तो सेवा करे जिने टेम लागे। जणे काम धंधो थे करो कोनी। काम धंधो नी करो जणे पछे अठे जागण आलो काम आगे आगे कर लो जको। माई हूँ खाई प्यारी होवे, कने रिपिया होवे नी जेब रे मायने जणे तो भाई जी कठी खोड़ में मिल जाओ नी, तो ही कहते भाई वाह भाई रामकुमार जी, वाह वाह, थां जैड़ी तो होड़ी कोनी। कने एक रिपियो ही नी होवे नी, जणे कोई को कहे भले कठी ऊभा रहे, भले भरिए बाजार रे मायने। आ हकीकत री बात है। तो म्यादा सिंह जी द्वारका जावे और बठे निरजन बाबो किसी प्रकार मिले, काई गुरु धारणा करे और काई देखो सेवा रे मायने लाग जावे। और म्यादा सिंह जी वचन दीना के बाबा कदी मारवाड़ मगरे री धरती में आणे रो काम पड़े तो बिल जरूर सोलंकी री ढाणी है बाबा, कदी आओ तो जरूर आर जाए। तो निरजन बाबो काती रे महीने कोलाई जी रो मेळो लाग्या करे, कपिल मुनि भगवान रो। काती री चांदनी पूर्णिमा रे दिन कपिल मुनि भगवान रो कोलाई जी रे मायने 68 तीर्थां रो गुरु है। तो संत महात्मा जितना भी होता, भगत गण आज भी आपां कोलाई जी जावां हां, कोलाई तो नावण करने वास्ते। तो निरजन बाबो काई देखो, कोलाई जी रा दर्शन करने वास्ते आवे और किसी प्रकार कवि कल्पना करे और काई बातां बण जावे। दिखण दरसूं हे आयो रे जोगीसर, अरे बाबो उतर दरान रे जाग रे, अरे दिखण दरसूं आयो जोगीसर, अरे भरिए बात अरे चौमासे रो आयो जोगीसर, अरे भरिए भदूर रे मांगवो, अरे भगत गोरड़ी राम रे। अरे मारग बिच में, अरे ढाणी रे आई बाबा, अरे ढाणी रे आई। अरे जोगीसर लियो विश्राम रे, अरे काढी रे बेला दिनड़ो लेगो, माता गायां री दुआ में। महाराज की, काली नाडी रे श्याम की। दिखण धरा सूं आयो जोगीसर, उतर धरा ने जाय। चौमासे रो आयो जोगीसर, भर भादरिये रो। भादवे रो महीनो तो बाबो निरंजन कमंडल झोली ले पणा और द्वारकापुरी रवाना होया। तो पहली टेम मायने पैदल यात्रा होया करती। आजकल पैदल यात्रा कम जावे, साधन लेर ज्यादा जावे। तो निरंजन बाबो कमंडल झोली द्वारकापुरी उठाया, कोला जी रे नावण करने वास्ते आवे, भादो रो महीनो तो। अर कई दिनों बाबो बेवता बेवता आया, सोलंखिया री ढाणी पहुंच्या। पूछ्यो, भाई, ओ किसो गांव है? केयो, बाबा, सोलंखिया री ढाणी बजे। चिलको मिलको दिन होतो और आपां रे आधो दिन, दिन छिपी री बेळा वे, गायां री दुवारी रो टेम होवे। भभूता सिद्ध रा मां खांदे नेजणो, हाथ में गूणियो ले पणा और बाड़े रे मायने गायां री दुवारी करने वास्ते जावे। और अठीने बाबो ढाणी में प्रवेश होवे, अलख जगावे। दिखण धरा सूं आयो जोगीसर, उतर धरा ने जाय। चौमासे रो आयो जोगीसर, भर भादरिये रे माय। मारग बिच में ढाणी आई, जोगीसर लियो विश्राम। ठंडी बेळा दिन रो चिलको, माता भिड़कमल गायां ने दुवण जाय। भभूता सिद्ध रा मां जिका खांदे नेजणो, हाथ में गूणियो ले पणा और बाड़े रे मायने गायां री दुवारी करने वास्ते जावे। अब ज्यों ही टोगड़िया गायां खानी छोड़िया और गायां दूध घांटा घांट पावसी। बाबे अलख जगाई बी टेम रे मायने गायां चमक चमक दौड़नी शुरू होगी। भभूता सिद्ध रा मां पाछल फोर पणार केवे, दादा, घड़ी आई तो रुक जावता तो गायां री दुवारी कर लेतो, दूध होती जण थाने चाय पा देती। अर नी जण एड़ा फिरतोड़ा बाबा आवे जिका ने पेणो ना क्यों को पिए। तिरकाल समय री बात होती, आपां दिन बदी रे टेम रे मायने बोलां, नी तो बे बोल है जिका हमेशा खरा होवे। बाबे मन में विचार कर लियो रे, आ ढाणी आपां चेले री कोनी। क्योंकि आपां चेले री ढाणी होती तो आपां रो आव होतो, आदर होतो, आपां री सेवा होती। बाबे निरंजन केयो, भाई, पेणो नाख तो म्हाने क्यों पी, पेणो तो थारी जावड़ी औलाद ने पी। केयो, बाबा, म्हारे औलाद तो है कोनी, ओ पेणो तो हम थाने ही पी गई। बाबे निरंजन केयो, भाई, औलाद ही होवेला और पेणा ही पिएला, बातां हगळी होवेला। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाही पर बचन ना जाई। बचन है जिका कायम है, और बिल जरूर मुंडे बचन, मां रे मुंडे, मां एक चीज अलग होवे है, मां रे जिकी आत्मा बात निकल जाए नी, बा कदी खाली को जावे नी, मां आत्मा आशीर्वाद दे दे नी, तो भी बेड़ा पार है। और मां आत्मा दुराशीष दे दे नी, तो बेटो भले कितना ही कमाओ, बाकी मां री आत्मा री दुराशीष लागोड़ी, एक रिपियो को मिले नी मिले। आ हकीकत री बात है। मां तो मां ही होवे, बूढ़े माईतां री तो बस सेवा है नी। बा घर बैठो ही गंगा है, घर बैठो ही जमना है, घर बैठो ही है दादो है। अगर माईतां री सेवा नहीं हुवे तो कुछ नहीं है सज्जनों। तो बी जगह भभूता सिंह ने माताराम कुट बचन कह्यो, बी टेम रे मांय निरंजन बाबो काई देखो बठो रीसण आवे और ढाणी रूठ पणा कमंडल झोली उठा पणा किसी प्रकार रवाना होवे, काई बातां बण जावे देखो। हाँ, कमंडल झोली बाबे हे लिया रे बगल में बीरा, लिया रे बगल में वो। अरे म्हारा जोगी रे झपटियोड़ो जागे। अरे कमंडल झोली बाबे लिया रे बगल में। अरे जोगी झपटियोड़ो जागे। अरे ठाडी बेला दिनड़े रो चिलको। अरे हाँ रात अंधारी मारग ना सूझे, बाबा किरमिर बरस्या। अरे गोमंद लागे पाँव। अरे आज जोगीसर धणी पधारो, बाबा सेवा करां नर नार। अरे मंदरियो रळियावणो रे, अरे सिदर बना रे जाणो, अरे खेजड़ रूख सुहावणा ए जी। भभूता सिद्ध महाराज की जय हो। काली नाडी रे श्याम की जय हो। अब जिके टेम रे मायने माँ रा मुंडे हूँ बचन निकलिया, बाबे मन में विचार करियो, भाई रमता जोगी बेवता पाणी फूटरा लागे। हाँ, चोखा ही फूटरा लागे। निर्जन बाबो बठूं कमंडल झोली उठावे, रवाना हो जावे। बिरखा बृष्टि भादवे रो महीनो होतो, झड़ी लागोड़ी होती। और कमंडल झोली बाबे लिया बगल में, जोगी झपटियोड़ो जाय। रात अंधारी मारग नहीं सूझे। ढाणियां लखे बाबा रात रा ठहर जो, में अंधारी रात है। और झड़े बरसे, और रात रात रुको बाबा थारी सेवा करां। बाबे के भाई सेवा तो करियोड़ी जेड़ी बात है। जूना जोगी जर्जर कंता पैरण भगवा भेख। सुन में जोगी रमता आया जिठे मादल करियो आदेश। आदेश, आदेश। न्यादा सिंह जी और गोमन सिंह जी बाप बेटो दोनों खेत हूँ ढाणी आवता और अठीने ढाणी हूँ रीसाणा ओपणा बाबो जावता। भादो रो महीनो तो बीजळी रो पड़ाको पड़ियो और न्यादा सिंह जी बाबे ने देख्या और मन में विचार करियो, ए बाबो बे है जिकी टेम आपां द्वारका गया, गुरु धारणा करी। और निर्जन बाबे वचन दिया। पूछ्यो, बाबा, इत्तो मोड़ो होतो, आपां री ढाणी में ने रात रात रुक जावता। बाबे कह्यो, भाई, आपां री केड़ी ढाणी? कह्यो, बाबा, 2 किलोमीटर लारे मारग रे ऊपर ढाणी। कह्यो, भाई, बठे तो एक औरत ऊभी है, रावे जी मुंडे माऊं गाळां काढे है, और हमें बी ढाणी में रही नी जण बे माँ रे मुंडे वचन निकल्योड़ो है, जिको पेणो नाखतो माने पी। पी। क्योंकि दिन बदी री बेळा रे मायने जिका वचन निकल्योड़ा हुवे, सजना बे समय हमेशा ही सच्चा हुवे। निर्जन बाबो न्यादा सिंह ने आ बात कही, जण न्यादा सिंह जी कह्यो, बाबा, जे औरत कुछ कह्यो है तो म्हाने माफी देवो और ढाणी हालो। मादल जी सामी मिलिया, गोमंद लागे पांव, आज जोगीसर ढाणी पधारो, थारी सेवा करे नर नार। नर नार। वाह भाई रामकुमार जी। होळे होळे हिलता तो जी है, कलाकार तो बड़ा तगड़ा हो ही अठे। हाँ, आज ये स्टेज पर चढ़िया है और आज ये कलाकार आगे बैठिया है, पण हमें धीरे धीरे मन लागे पेटी, ढोलक रे, मजीरा रे, बळदेरा है। हाँ। अरे पछे वो याद वालो साउंड है जो बुक करी, मोटा मोटा जागण लगाए भाई जी, के बात करो? हैं? क्यों भगत है, अरे भगत हो जिका सेवा करे तो और जे जागण लगाओ तो कोई बड़ी बात कोनी, भले लगाओ। निर्जन बाबो न्यादल सिंह के अबे न्यादल बठे ढाणी में जावां नी जण पेणो नाख पी, क्यांकि माँ रे मुंडे हूँ बचन निकल्योड़ा है। न्यादल जी सामी मिलिया, गोमंद लागे पांव, आज जोगीसर ढाणी पधारो, सेवा करां नर नार। कह्यो बाबा ढाणी हालो और थारी सेवा करां। कह्यो भाई ढाणी तो हालूं कोनी। मरियो नी हालूं। हाँ। कह्यो बाबा ढाणी तो हालणो पड़ी, राजी खुशी हालो तो बढ़िया है। और नी जण थे हो एकला, म्हे हां बाप बेटो दो। दो। दो तो माटिया ही पूरा होवे। राजी खुशी हालो तो बढ़िया है, नी तो खांदे माथे उखड़ पणा ले जाऊं। बाबे मन में विचार करियो, ले भाई ढाणी तो हाल जाऊं, बाकी दो चीज रो नेम पकड़नो पड़ी। दो चीज किसी है कि नखत बना री और भभूता सिद्ध आदि री सेवा करे, जिके ने दो चीज हूँ बचणो पड़े, मद और मिट्टी। दारू नहीं पिएला, गंदी मिट्टी रो भक्षण नहीं करेला, धणी री सेवा करेला तो बेड़ा पार होवेला। जियो। न्यादल सिंह जी कह्यो, बाबा थे कह्यो जे करां, बाकी बिल जरूर ढाणी हालणो पड़ी। बठे लावे ढाणी मनाए पणा, और निर्जन बाबो देखो शंकर भगवान रे रूप रे मायने कैसो धूणो चेतन करे और कांई 12 साल तक बठे बाबो तपस्या करे और कांई बातां बण जावे महाराज। ज्यो। हाँ, मना ये जोगी शरण हे ढाणी पाछो लाया लाया, अरे ढाणी पाछो लाया रे। अरे बाबा धूणो रे लगायो बीच ग्वाड़। अरे मना ये जोगी ने ढाणी लाया। अरे धूणो लगायो, बाबा धूणो रे लगायो बीच ग्वाड़। अरे 12-12 बरस तपिया जोगी सर। अरे तपिया के 12 मास। अरे जठे रे खोदायो बाबे नाडियो रे। अरे गेरोड़ी लगाई रे नींव। अरे मगरियो रलिया रे। यो। अरे म्यादल जी रे बाबा अरज गुजारी। अरे सुण ले स्वामी फरियाद। अरे पहल जलम रा पाप करोड़ा। बाबा करणी रो भेद बता दो। अरे मगरियो रलिया बणो रे, अरे सिदर बनाई जाणी रो, के जड़ रूख सवावणा। बोलो, बोलो, सिद्ध महाराज की जय हो। काली नाडी रे श्याम की जय हो। मनाय जोगीसर ने ढाणी लाया, धूण लगायो बिचे गवाड़। 12-12 बरस तपियो जोगीसर, तपियो छठ 12 मास। 12 साल तक निर्जन बाबे शंकर भगवान रे रूप रे मायने बठे तपस्या करी। 12 साल तक भभूता सिद्धांत रा दादो साहब म्यादर सिंह जी सोलंकी बाबे री तन मन सेवा करी। 12 साल रे बाद रे मायने बाबे पलक उघाड़ी और आपरी समाधि तूठिया जण पूछ्यो, भाई बता भगत, काई चाहिए? काई इच्छा है भाई? कहो बाबा, सब बातां रो ठाठ है, बाकी एक ही बेटो है, है कोन। निपुत्रा लोग मुंडो देखणो चावे कोन। इण वास्ते आ इच्छा पूर्ति करो जणे आ बेला। म्यादल जी अर्ज गुजारी, सुण श्यामी फरियाद, पहले जलम रा पाप करियोड़ा बाबा करणी को भेद बताए। बताए। हे बाबा, कोई पिछले जलम रे मायने म्हारा कर्म हा जिका कोई कमी रहगी भक्ति रे मायने। और ई जलम रे मायने भगवान एक ही बेटो दियो है, संतान है कोनी, और कोई इच्छा नहीं है। तो कहे, भाई मैं तो साधु संत हूँ। और म्हारे कने धूणे रे मायने भभूति है और कमंडल मायने जळ है। तो बी जगह देखो कांई बा भभूति देवे निर्जन बाबू म्यादल सिंह जी ने, और बा भभूति किसी प्रकार देखो उजियाळो होवे, कांई बातां बण जावे महाराज। अरे ले रे भभूति हे दीनी रे जोगीसर बीरा, दीनी रे जोगीसर वो। अरे बाबे दे दी रे म्यादल जी रे हाथ वो। अरे रे भभूति दीनी जोगीसर। अरे दे दी म्यादल जी रे हाथ वो। अरे पेलो पोतो भभूतो रे होसी। अरे नरपत शेर सिंह वीर वो। अरे चौथी बैन सिंह नर जलमसी। अरे चौथी बैन सिंह नर जलमसी। अरे मनड़े राखी बड़ो धीर वो। अरे मंगरियो रलिया बड़ो रे। अरे सिदर बना दी जाणी जाणी वो। हे जडलू केशवा मनो। बोलो भभूता सिद्ध महाराज की, काली नाडी रे श्याम की। जय हो। अब सब बाबू निरंजन बा धूणे री भभूति दीनी, बा ई भभूति आज पर अठे बंटे। बा ई भभूति है निरंजन बाबे री, धूणे री तपस्या करोड़ी भभूति है, वचन सिद्धि री भभूति है। ले भभूति दीनी म्यादल ने, दे दी म्यादल सिंह रे हाथ, पहलो पोतो भभूतो होसी। बाबे बा भभूति दीनी म्यादल सिंह ने, वचन दीना और कहो भाई एक पोतो होवेला जिकरो नाम ही भभूतो ही होवेला। होवेला। जन्म रो नाम भभूतो ही निकलेला। केव बाबा भभूति देवो, वचन ही देवो, जण पछे एक रो काई देवो। जण कहो, ले भभूति दीनी जोगीसर, दे दी म्यादल सिंह रे हाथ, पहलो पोतो भभूतो होसी नरपत शेर सिंह वीर, चौथी बहन सिंगारा जन्म तू मन में राखे बड़ो धीर। भभूता सिद्ध रे तीन भाई हा और एक बहन हा सिंगारा बाई। तो भभूता सिद्ध सब बड़ा होता और भभूता सिद्ध रे माँ रे मुंडे वचन होड़ा होता निरंजन बाबे रे और भभूता सिद्ध रे माता राम रे। दिन बदी री टेम रे मायने कहो बाबा थाने पेणो पिए, बाबे कहो पेणो तो माने क्यों पिए, पेणो तो थारी जावड़ी औलाद ने पिए। कहो बाबा मारे तो औलाद है कोनी। जद बाबे वचन दीना के औलाद ही होएला पेणा ही पिएला। पिएला। तो बाबे री कृपा हुई, धूणे री भभूति दीनी, 12 साल भर तपस्या करी और भभूति रा भभूता सिद्ध प्रगटे। तो विक्रम संवत 1911 भादवा सुदी अणचौदस रे दिन भभूता सिद्ध जी महाराज माता भिड़कमल रे ओदर हूँ जन्म लेवे, तो किसी प्रकार कवि कल्पना करे और काई देखो खुशी मनावे और काई बातां बण जावे। अरे चानणी चौदस रा कंवर, हे जनमिया रे बीरा। बाजा रे सोवनिया गज थाल जी रे। अरे चांदनी चौदस रा, अरे कंवर जनमिया, बाजा सोवनिया गज थाल जी रे। अरे सोने री कटारी नालो, अरे मोड़ियो रे बीरा, करी रे कुंडा रे सनान जी रे। अरे सोने री कटारी नालो मोड़ियो रे बीरा, करी रे कुंडा रे सनान जी रे। अरे निर्मल जी रे गंगा जल जेड़ो, दादा धणी बेगो आय रे। अरे निर्मल जी रे गंगा जल जेड़ो जेड़ो, दादा धणी बेगो आय रे। अरे निर्मल जी रे गंगा जल जेड़ो जेड़ो, दादा धणी बेगो आय जी रे। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। गुरु देवेंद्र नाथ बाबे की जय हो। भभूता सिद्ध जी महाराज रो जन्म होवे। चांदनी चौदस रा कंवर जनमिया अर बाज्या सोहन थाल। सोने री कटारी नालो मोड़ियो जद कोरे कुंडा सिनान। निर्मल नीर गंगा जल जेड़ो, दादा धणी बेगो आय। भभूता सिद्ध रो जन्म होयो। समत 1911, भादवा सुदी अणचौदस दिन, जिके दिन अनंत भगवान रो दिन होवे, बे दिन भभूता सिद्ध जी महाराज रो जन्म सोलंकी परिवार रे मायने। बाबे निरंजन शंकर भगवान रे रूप रे मायने तपस्या करी। 12 साल रे बाद रे मायने बा भभूति दीनी, भभूति भभूता सिद्ध जी महाराज ई धरती रे ऊपर सिद्धि पुरुष देवता प्रगट्योड़ा। और अब घर रे मायने छोटो टाबर जन्मे जण सबूं कोड ज्यादा केने होवे, सबूं ज्यादा कोड केने होवे रामकुमार जी? बुआ जी ने, बुआ जी ने। हाँ, नैनो टाबर घर रे मायने जन्मे नी, सबूं पहली लाड कोड बुआ करे, बिने कोड होवे। हाँ, तो बुआ सा मन विचार करियो रे, दिन घड़ी दिन भाग, आज कंवर सा रो जन्म है, जण पंडित जी महाराज दादे कने जावे और पतड़ो खोलावे टीपणो, काई भभूता सिद्ध रा नखतर और बार पूछे और काई कवि कल्पना करे और काई बातां बण जावे। अरे भरने मोतीड़ा रो हे थाल रे भुआ जी, घर रे जोशी जी रे जायजी। जय हो। अरे देखो नी चुनोड़ा जोशी, अरे टीपणा रे बिना देखो चुनोड़ा जोशी, अरे टीपणा बिना पांचों वेद पुराण रे। अरे कुण रे घड़ी में बालक, अरे कुण रे घड़ी में बालक, अरे जन्म लियो है, अरे कांई निकले नाम रे। अरे शुभ रे घड़ी में बालक, अरे शुभ रे घड़ी में बालक, जन्म लियो रे बीरा, नाम भभूत दिराय रे। अरे शुभ घड़ी में बालो जन्म लियो है, नाम भभूत दिराय रे। अरे निर्मल नीर, अरे गंगा जल जड़ो जड़ो, दादा धणी बेटो यार रे। हरे राम, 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 राम। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। काली नाडी रे श्याम की जय हो। भर मोतिया रो थाल बुआ जी घर जोशी रे जाय। देखो नी जूनोड़ा जोशी टीपणा रे पांचों वेद पुराण। बुआ सा गज मोतिया रो थाल भरे। पंडित जी महाराज रे घरे जा अपणा दादा ने हेलो करे, हे दादा, धिन घड़ी है, धिन भाग है, कंवर सा रो जन्म है। तो पंडित जी महाराज दादो ही बड़ा राजी होया, जूने जुगां रा टीपणा काढ़िया और टीपणे रे मायने टेवा मिलार के शुभ घड़ी में जन्म लियो, ईरो नाम भभूतो दरा। सोलंकी परिवार रे मायने भभूतो नाम वेला, अजर और अमर नाम भभूता सिद्ध दादे रो वेला। बुआ सा बड़ा राजी होया। लाड कोड दादे ने दक्षिणा दीनी और दादो ही बड़ा खुश होया। फेर बुआ जी मोतिया रो थाल भरे और घर खातिया रे जा अपणा किसी प्रकार सिद्धां रे वास्ते पींगो पालणो घड़ावे, कांई कवि कल्पना करे और कांई बातां बण जावे। बण जावे। अरे भरे ने मोतीड़ा रो ए थाल रे भुआ जी, घर रे खाती जी रे जाय रे। अरे भरत मोतीड़ा रो, अरे थाल भुआ जी, घर रे खाती जी रे जाय जी। अरे घड़द खाती रा बेटा, पींगो पालो, सिद्ध झूले पालन माय जी रे। अरे घड़द खाती रा बेटा, पींगो पालनो, अरे सिद्ध झूले पालन माय जी रे। अरे भरन मोतीड़ा रो, अरे थाल भुआ जी, घर रे खाती जी रे जाय जी। अरे घड़द खाती रा बेटा, अरे पींगो पालनो, सिद्ध झूले पालन माय जी रे। अरे निर्मल नीर, अरे गंगा जल जेड़ो, अरे दादा धणी बेगो आय जी रे। बोलो भभूता सिद्ध महाराज की जय हो। भर मोतियां रो थाल भुआ जी घर खाती रे जाय। गड़देनी खाती रा बेटा पींगो पालनो म्हारा सिद्ध झूले पालने रे माय। अरे रेशम री तणी हंडियो मांडियो, अरे उलरावे सिद्धां री माय। निर्मल नीर गंगा जल जेड़ो दादा धणी बेगो आए। भभूता सिद्ध जी महाराज सोलंकी परिवार रे मायने जन्म लीनो और कुटुंब परिवार बड़ो हरख कोड मनावे और भभूता सिद्ध छोटा हूँ बड़ा होवे। सूरज पूजा कर सिद्धां ने बधाया और मालन लाई फूल माळ। निर्मल नीर गंगा जल जेड़ो दादा धणी बेगो आए। अब भभूता सिद्ध छोटा हूँ बड़ा होवे तो किसी प्रकार कवि कल्पना करे कि 5 वर्ष रा सिद्ध राजा होविया। काई केवे देखो। अरे 5 रे बरसां रा कंवर हे होविया रे बीरा, माता जी गोदे रा माय जी रे। माता जगोदरा मारती रे। अरे 10 बरसां रा अरे होया रे बबूता सिद्ध, गेंद खेलण जावती रे। अरे खेले सैना रे साथ बबूता, अरे खेले सैना रे साथ रे। अरे 18 बरस रा, अरे होया सिद्ध राजा, अरे एवड़ चरावण जावती रे। अरे 18 बरस रा होया रे बबूता सिद्ध, एवड़ चरावण जावती रे। अरे सोवन चुटियो हाथ में रे बीरा, बेवे सैना रे साथ रे। अरे निर्मल नीर, अरे गंगा जल जैड़ो, दादो धणी बेगा आय रे। बोलो बबूता सिद्ध महाराज की जय हो। के बात है, जय थोड़ी घणी बोलो। हैं? क्योंकि जागरण हुए, सत्संग हुए, जय बोले नी जिकर ऊंट रो जमारो टळे, नहीं जण बे जमाला जूत है जिका तैयार है, बे पड़ी और तो कईं कोनी हो। हाँ। जय बोले जिकर जमरो जूणी टळे, ऊंट री जूणी टळे। और जय बोले जण दादे रे फिरी हाजरी लागे। बोलो तो मर्जी थारी है, नहीं जण कलडाण आपरी है, केरी बाप री कोनी। बोलो, बोलो दर्शन महाराज की। ओहो, आळस है बग जय तो हगळा बोले, एड़ी बात थोड़ी है। 5 बरस रा होया सिद्ध राजा माता जी गोद रमाय, 10 बरसां रा होया सिद्ध राजा जण गेंद रमण ने जाय। संगली साथीड़ा रे सागे बबूता सिद्ध गेंद खेले। धीरे धीरे छोटा हूँ बड़ा हुए, 18 साल री अवस्था आ जावे। बी टेम में बबूता सिद्ध चोखी तरह आपरे घरे धंधे लाग जावे। तो मोटे डांग धरे। हाँ, 18 बरस रा होया सिद्ध।